जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान साथ डेली व्लॉग में आप सबके स्वागत हे। और आज 14 मई हे और ये वीडियो हरे जो 27 तारीख के हे। 27 नहीं, 28 तारीख पड़ गे रहिस हे वो, 28 तारीख मतलब विदाई होत ले। त ये टिकावन के वीडियो हरे, मतलब मैं रात भर ना, मैं का होइस शादी के कुछ पता नहीं, एकदम दिन में थक गे रहूँ त बहुत नाच गाना होइस ना, तो डांस कर करके थक गे रहें त सो नहीं पात रहें। त वही दिन मोला एकदम ज़्यादा नींद आइस ना और थकान भी हो गे रहिस ना, तो फिर मैं सो गे रहूँ। मतलब बारात आइस ओ दिन ना 10 बजे मैं सो गे रहूँ मैं, हाँ, मतलब परघाइस वरघाइस सब होइस हे तेला देखे हूँ। ओकर बाद ना पान खवाए ल भी गिस, वो वीडियो डाले रहूँ पिछला पार्ट में। और पानी का आवाज़ आती है तो समझ में, पिछला पार्ट में डाले रहूँ, वही पान खवाए ल गइस था। और साली ह गोद में बैठे जीजा के, ओ वाले भी नेंग ला देखे हो, ओमे पैसा मिलथे साली मन ला, गोद में बैठे से, मैं भी बैठे रहूँ तो मोला भी मिले रहिस हे और नूतन ला भी मिलिस हे। त वो सब नियम होइस हे। और मैं ह रात को ना, जे दिन बारात आइस ना, वो दिन रात को भांवर पड़ना रहिस हे, मतलब टिकावन निकावन सब बैठिस हे ओमन ना। और मैं 10 बजे सो गे रहूँ और सुबह 5:15 बजे उठे हूँ। त 5:15 बजे से लेके मैं वीडियो बना हूँ और रात भर टिकावन होइस हे, शादी के भांवर पड़िस हे, नियम वियम जो भी होइस हे, मैं कुछ नहीं जानूँ। मैं बहुत ज़्यादा थक गे रहूँ, मैं सो गे रहूँ। मैं मोर फोटो भी देखे हूँ ब्लैक सूट में, मतलब देखो आगे मैं कितना ऊँघाए टाइप के दिखत रहूँ मैं, हाँ संगवारी हो। और अभी अफसोस होथे कि मैं वीडियो नहीं बना हूँ करके, लेकिन चलो संगवारी हो, जितना बनिस हे उतना वीडियो देखो आगे। और मैं अभी ये 5 बजे वीडियो डालत हूँ, वीडियो देखो, देखत हो आप मन हा। त कैसे लगी तेला बताओ। एकर अगला पार्ट ना विदाई वाले पार्ट रही, विदाई के ओकर बाद फिर कुछ ज़्यादा नहीं बची, थोड़ा बहुत फिर बची ओकर वीडियो आगे के चौथिया वथिया के, लेकिन ये अगला पार्ट ना विदाई के रही। और ये टिकावन के हरे जो मउर सौंपथे ना, मउर सौंपथे ओ वाले हरे वीडियो, त देखो ठीक। चाउर मड़ाना ओकर ये जोर ना। हाथ में जोड़ा था ना। दोनों हाथ, दोनों जन के हाथ में। जय राम, जय राम, जय जय। भाभी। दिखत कि नहीं दिखत? माचिस है रे? माचिस मिला है। ये में रखते रखते नहीं देते। जा, ला, लोटा लेगी ना। डाल दो ना। डाल दो, प्रथम डाल। ये देख, प्रथम डाल दो। एंड कैमरामैन ला बुलाना है, मैं फोटो नहीं खींच। चिल्लात हव। कहाँ है? वो भी कह करो तुम। वो आधे कर चमचे हूँ, तुम मतलब कर है, ये गवा नहीं डाल दो। ये देखो, हटा दे रहा हूँ, घूमने को। हाँ। सबको जा संग। चलो, चलो, फोटो खींचे। वो करने के लिए। और सब नकली पहन। तो वो जो चला तो लेना चलना होते, घूम ही चल रहा रेला। बोझा नहीं, तबियत में हाथ धर नहीं है। दादा, अरे फोटो खींचा। मासी, मासी को देख। चलो घूमो। ए मम्मी, अदे नानी मम्मा। इन्होंने यहाँ तो मैं बेटी को ला रही हूँ। और देखत रहो, देख कैसे कर रहे हैं लोग मासी को। रुक भाई, रुक, रुक, रुक। आ रही, आ रही है। के गाँव घूमथे? व्लॉगिंग। काय मोटू? देखा का कहा। नो। अभी देख तो कैसे आवत हे। अभी देख ना, अभी ला। गाड़ी में तो चेक करे तो नहीं देखे। कौन नहीं है? हाँ। कैसे झोलटू हो गए रे? अभी घर। ओ देख मामू कैसे करे, सो के बैठ गए वहाँ पे। नहीं लेकिन। बबुआ, वो इसको भरना है, यही सेटअप बचे। चलो चलो, काम कर जल्दी जल्दी। आराम से। पचहर, एक ठो माँ दे हमर यहाँ पचहर। वो पूरा ये, ओमे भरे ना, ते पूरा हरे। थाली वाली पूरा लोटा वोटा। थाली वाली बर्तन वर्तन करके एक ठो पेटी में, अउ ये अइसने वाले अउ दे का पचहर, ये पचहर में तीन ठो तो पूरा अंडा है, बड़े वाले। का बोलथे यार, ये अंडा बोलथे। तारो अंडा खाई, अंडा, अंडा खाई, अंडा। यस बोल, यस बोल। फिर वो जाते, मैं नहीं जा, मैं दूसरा जाती हूँ। हाँ, एकरे से मैं रिटर्न आ गई। देखो, ये देख का कहा। बोल, बोल ना। लइका आधा घंटा हो गया, लेकिन चड्डी नहीं पहना है। ले लगा। दहेज का जोरन हो रहा है। जब, हाँ। I hope कि मेरे दहेज में भी ऐसे ही भर भर के आए, एक नहीं दो, दो लगे तो चार भी आए। साला सोना गिफ्ट किया है इसको। ये देख, ये जुम्पी वाला देख तो। लेकिन एक तो बनिया के लड़की मिल जाए, दिल खुश। का कहिसे? बनिया के लड़की, आय हाय। आय हाय करत। अउ कुछ फरमाइश यही में बोल दे, अगर मिल जाही तो। बनिया। बनिया का लगत? बनिया के लइका मन ला खुद नहीं पता रहे कि ओकर बाप के पास कितना पैसा है, सोच ले। बिहारी कथे का? काला कथे? बनिया, सिंधी, जैन, मारवाड़ी। हाँ। पहली रंग रूप ला देख के देख, तब खोजबे। बता नहीं यार, वैसे भी लड़की मन करिया मन से जल्दी पटथे। ए, करिया मन से। गलती से बोल दिस, लेकिन प्रूफ में दिख गया। प्रूफ में दिख गया। यकीन नहीं है? हाँ, यकीन है, करिया मन से ज्यादा वो होथे। ए सुंदर, सुंदर इतनी देख तो, सुंदर इतनी देख ना। ए हरे दुल्हन के भाई। जो अभी हालत खराब हो गई सामान पैक कर करके। और कुछ बोलूं? गाना मत गा भाई। अंडा बोल, अंडा। अंडा खाएगी? यस या नो बोल। अंडा खाएगी? यस या नो? हाँ कर, हाँ कर, हाँ कर, हाँ कर, हाँ कर, हाँ, वाह। देख लो कर जोरन के, पलंग आहे, दिखात हूँ, चलो। ले तो शादी खत्म हो गई, लेकिन नचई अभी तक बंद नहीं है। अभी टाइम है, जल्दी आ जाओ। इसका मंगल, वो कहाँ है? ये। तो बहिनी वाला धर रहा वो। सुते बर। अभी है। मेरे आगू में खड़े हो गए। हटी। गर्राव कर भाई। ये दे यहू से संतरी जंतरी। ओकर नींद ले खराब करत हे। मौसी बड़ रोइस। अउ निशा, निशा मामी। भूरी मौसी ज्यादा रोइस। ये दे बचपन ले पाले ही समझ ओला भूरी। ये दे हे भूरी। ये देख झन, अउ वो देख झन, दोनों कोई। गरम पानी नहीं पीते, गरम है। ए दुल्हन के बहिनी ल देखो, अभी वो नींद नहीं पाए रात भर, अब नहीं परे अब से, है ना नूतन? और ओकर बहन जात। गरम पानी। गरम ये दे, एक गंजी करबे जा। संगवारी हो, वीडियो अपलोड करे के टाइमिंग हो गया और मैं एडिट कर दे रहे हूँ, पूरा एंडिंग नहीं करे रहे हूँ वीडियो के। त वीडियो के एंडिंग करत हूँ संगवारी हो, कैसे लगिस तेला बताओ वीडियो के। और मैं फोटो भी डाले रहे हूँ, फोटो देखे हूँ अपन, जितना मोर पास फोटो रहिस हे क्लिप, मतलब वीडियो बनात रहे हूँ वही में से क्लिक करत गे रहे हूँ। त जितना भी रहिस होही देखे हू संगवारी हो, कैसे लगिस तहू ल बताहू आप मन हा। मैं हा जितना चीज़ होथे ना, जितना मोर मोबाइल में या फिर जहाँ से मिल सकथे, ये तो पूरा जितना मोर मोबाइल के रहिस हे और थोड़ा बहुत ना कोई कोई और भेजे रहिस हे, जो हल्दी वाले एक वीडियो रहिस हे और ये सब के वीडियो मोर कोई नहीं भेजे हे, मैं अपन मोबाइल से करे रहे हूँ। त जितना हो सकिस उतना डाले हूँ संगवारी हो, और फोटो भी डाले हूँ कि फोटो भी याद रही ऐसा करके। तो बताहू कैसे लगिस तेला, और अच्छा लगिस कि नहीं लगिस तहू ल बताहू। त आज की वीडियो इतने दूर तक संगवारी हो। अगर अच्छा लगिस होही तो like, comment, share and subscribe जरूर करहू, और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करहू। ओके, बाय बाय, राधे राधे।